तो ठीक है, इस समय है मैंने देखब मत्ती रचित सुसमाचार 7 अध्याय कार 24 से लेकर है मैंने देखो। यहाँ दो मनुष्य कर विषय में कहल जाही, एक बुद्धिमान और एक मूर्ख व्यक्ति कर विषय में कहल जाही। तो यहाँ लिखल है इस प्रकार, "इसलिए जो कोई मेरी ये बातें सुनकर उन्हें मानता है, वो उस बुद्धिमान मनुष्य की समान ठहरेगा जिसने अपना घर चट्टान पर बनाया और मेह बरसा और बाढ़ आई और आंधियाँ चली, उस घर से टकराई, फिर भी वो नहीं गिरा, क्योंकि उनकी नींव चट्टान पर डाली गई थी। परंतु जो कोई ये मेरे बातें सुनता है और उस पर नहीं चलता, वो उस निर्बुद्धि मनुष्य की समान ठहरेगा जिसने अपना घर बालू पर बनाया और मेह बरसा और बाढ़ आई और आंधियाँ चली और उस घर से टकराई और वो गिर के सत्यानाश हो गई।" तो इस समय है मैंने दो प्रकार का है मैंने बातें है मैंने देखे लगन सकत नी। एक बालू में घर बनाए और दूसरा चट्टान में घर बनाए। और है मैंने सभी कोई जानीला कि बालू में घर बनाल से बहुत आसानी से गिर जाएला, लेकिन चट्टान में घर जे बने, वो कभी भी गिरे वाला ना लगे। तो यहाँ चट्टान में घर बनाए के मतलब हके कि यीशु मसीह कर बात के सुन के माने कर उकर में चाले। वह बात के कहे कि यह लगन जे कोई मोर बात के सुनी और मानी, वो उस बुद्धिमान मनुष्य कर समान ठहरी और अपन घर चट्टान पे बनाई। और चट्टान में घर बनाए कर मतलब होला का यीशु मसीह कर बात के सुन के का करना है? मानना है नहीं। तो वह हके का एक बुद्धिमान मनुष्य और चट्टान पे घर बनाना है मैंने देख लगन सकेला नहीं। और है मैंने देख लगन सकेला कि जे आंधी तूफान है आई होले भी ओकर जीवन में कुछ भी नहीं है। उदाहरण के तौर पे है मैंने देख लगन सकेला कि चैत बैसाख कर सीजन में नहीं जे पश्चिम दन से जे आंधी तूफान आवेल, जे कमजोर घर खुटा मने साइड जाए रहल, तो इस घर के का करेला? गिराए के चल जाए, काले कि खुटी मने बहुत ही कमजोर रहल है मने देख लगन सकेला नहीं, बहुत ही दुर्बल रहल, यह चढ़ गिराए के चल जाए। लेकिन जे घर एकदम चट्टान पक्का से एकदम मजबूत करके बनाल जाए, वो घर लेकिन कभी भी नहीं गिरेला, काले कि वो घर बहुत ही शक्तिशाली रहेला। तो यह चढ़े आज हमकर जे आत्मिक घर है के नहीं, अगर है मने इस घर के अगर चट्टान में बनाब तो कभी भी गिरे को ना लगे। आंधी तूफान का है के समस्या एक गांव के द्वारा, एक समाज के द्वारा, या तो कोई बीमारी, या तो कोई देश के द्वारा कोई समस्या, यह का है के एक आंधी तूफान है के। तो वर्तमान का समय में है मने देख लगे सकें कि रशिया और यूक्रेन में जो युद्ध होते नहीं, तो ना जाने वहाँ का दिन मने कितना दुख और तकलीफ में उमने झेलते हैं, लेकिन हर हाल में उनके स्थिर रहना जरूरी है। एखान उमन के बच्चा का लगो ना जाने और भी देश माने के सपोर्ट करते हैं, लेकिन फिर भी मुश्किल हो जाती। तो उस समय उनके बहुत ही एक हिम्मत कर जोर आता है नहीं। तो हम कर जे इस आत्मिक घर में हिम्मत केवल प्रभु यीशु से ही मिलेला। ए चढ़ जब हम मने ओके विश्वास करोथिन, ओकर बात के मानोथिन, तो हम मने बुद्धिमान मनुष्य हो जातिन और एक चट्टान पर घर बना वाला जैसा हो जाते नहीं। और आंधी तूफान तो आबे करी, लेकिन जे के कमजोर देखी ओके सिर्फ गिराई और जे चट्टान में घर बनाए ओके कभी भी गिराए के लागो नहीं सकी नहीं। ए चढ़े आज हाई मने जब यीशु मसीह के जब विश्वास करोथिन, ओकर बात के जब मानोथिन, तो हाई मन कर घर का हुई एक चट्टान में बनाल हुई और जितना आंधी तूफान आवक इस घर से टकरा कभी भी गिराए के लागो नहीं सकी नहीं। आमेन, हालेलुया। एकदम ये बात के हमके पूरा दिल से गहराई के साथ हमके विश्वास करना है कि नहीं। और यहाँ देख सकिन है मैंने आंधी तूफान कहा के मेह वर्षा, हाँ, मेह वर्षा और बाढ़ आई और अंधिया चली, ये तीन ठो जिनिस आना ही है और इन्हीं से बचे का लगन हमके का करना है? चट्टान में घर बनाना है कि नहीं। तो जे कोई चट्टान में घर बनाए, वो घर कभी भी गिरे को वाला ना लगे। तो ये चढ़े आज हमके जब चट्टान में घर बनाना है तो हमके यीशु मसीह कर बात के सुनना है, सुन के ओकर ऊपर हमके मानना है कि नहीं, तभी से ना हमने चट्टान में घर बना कर लगन सको भाई मने। तो ये चढ़े आज हमने जो कुछ भी परमेश्वर के ओर से वचन है मने सुने सको थिन, सीखे सको थिन, ये वचन के कभी भी हमके अनसुनी नहीं करना है, काले कि हमने परमेश्वर कर संतान है के नाते और परमेश्वर हमकर लगन एक अच्छा योजना, एक अच्छा विचार रखी कि मोर प्रिय बेटा बेटी मने के जेनो सुरक्षित रहे के लगन सकबे नहीं चढ़े। इस प्रकार के बातें कही हाई मने उदाहरण के तौर पे वर्तमान में भी हाई मने देख लगन सकेला कि बहुत सारे आयो आबा मने हमेशा अपना बेटा मन के अच्छा ही रास्ता देखे नहीं। जब भी तो रास्ता में जाबे तो अपना साइड में चलबे तो ई केना खाबे, उ केना पीबे, काले कि अपन संतान है के नाते उनके सही सलाह, सही राह, सही रास्ता देखाल। तो इसी प्रकार आई जे मैंने परमेश्वर कर संतान है के नाते। परमेश्वर हमके एक अच्छा राह, एक अच्छा ही रास्ता दिखाते, ताकि परमेश्वर कर संतान ऊपरे किसी प्रकार का कोई समस्या अटैक करे लगुन ना सको नहीं। और यूहन्ना 1:12 में देख लगुन सकीना, जितनों ने उसे ग्रहण किया, उसे परमेश्वर की संतान होने का अधिकार दिया है। आमेन। आइज हाई मने देख लगुन सकत, जितना कोई यीशु मसीह के, यानी कि परमेश्वर के विश्वास करे तो परमेश्वर कर संतान हो जाएला। आज परमेश्वर का संतान हो कर कितना नसीब की बात है कि नहीं, कि सारी सृष्टि कर के हरा के उठो मालिक है के सब कुछ उकर हाथ में है। आज जब भाई मने परमेश्वर कर संतान हो जाती तो कितना खुशी कर बात है कि नहीं हाई मन कर। तो यह चढ़े आज हमके परमेश्वर कर बात के मानना है, विश्वास करना है, उकर में हमके चलना है। तो बचन में इतने लंबा बताबो और ज़्यादा लंबा नहीं जाबो और।